जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग मा। आज के ब्लॉग बहुत खास हे संगवारी हो, काबर कि आज मोला सरप्राइज गिफ्ट मिले हे, जेन ला आप मन ला दिखाहूँ कि का हरे सरप्राइज गिफ्ट। तो चलो संगवारी हो, बिना देर किए फट से चलथन और सरप्राइज ला देखथन। ये लिफ्ट, ये देखो लिफ्ट का दरवाजा खुल गे। तो संगवारी हो, ये रही मोर बेटी, ये दे जात हन, लेगत हे मोला अपन सरप्राइज मोर बर लाए हे, ओला दिखाए बर। का सरप्राइज हे संगवारी हो, अभी सस्पेंस में हे, महू नहीं जानो। बताहूँ आप मन ला का लाए हे मोर बर सरप्राइज, तो फिर देखथन। तो संगवारी हो, ये हरे मोर सरप्राइज गिफ्ट, ये इलेक्ट्रिक साइकिल हरे। देखो एकदम बढ़िया हवे। देखो एकर सीट भी एकदम मस्त हे, पाछे तरफ बैठे के भी हेबे। ये देखो, यहाँ से ये चालू होथे, ये चालू वाले बटन हे, ये कम ज्यादा करे के, ये ज्यादा करे के, कम करे के। ये आगे तरफ ये लाइट हवे, मस्त। ये हरे ओकर बैटरी, जेमे चार्जिंग होथे। एकर चैन बढ़िया हे, देखो मस्त, कम ज्यादा करे के। ये देखो, ये होगे चालू। अब एला जितना भी ये दबाबे, जितना भी ज्यादा चलाबे, उतना ज्यादा मस्त भागथे, गुद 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 गुद। अपन बढ़िया से, मतलब, 1-2 किलोमीटर अपन आसानी से आ सकथन, जा सकथन। कहीं जैसे बाजार वाजार जाना होगे, कहीं भी आना जाना होगे, तो बढ़िया जल्दी से आ चल देथन। पेट्रोल के बचत भी होगे, एकर से पर्यावरण पोल्यूशन भी नहीं होय। तो चलो संगवारी हो, मैं थोड़ा चला के बतात हूँ आप मन ला, थोड़ा दिखात हूँ कि कैसे चलथे। चलो संगवारी हो, अब हमन चला तो संगवारी हो, पहली बार चलाए हूँ मैं इलेक्ट्रिक साइकिल। बहुत बढ़िया लगिस हावे। आप मन घलोक बताहू संगवारी हो, अपन साझा करहू, काकर काकर पास इलेक्ट्रिक साइकिल हावे ते, कैसे चलाथो, का करथो तेला, थोड़ा बोड़ा नॉलेज होही तब महू बताहूँ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। तब तक के मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।